शरीर वास करेवाळ चैतन्य शक्ती, आदिमाया जगदंबा देवी सरस्वती सती माता, बापू सेवालाल, सामदादा, जीतालाल महाराज, सामकी माता, बामणाजी महाराज, देवतुल्य कैलासवासी वसंतरावजी नाईक, हमारे पिता आलासिंग, माता झापी माता, गुरुवर्य हरिभक्त परायण प्रेमदासजी बाबा, ओच प्रकार आपण से बेटे जकोण मार माता पिता, बाहर गामेती आये जकोण हमार से संत मंडळी सेन नमस्कार करतो हो। आपणे समोर भाग नंबर म 62, शिडीर भाग प्रसार करेर, आपणे समोर म देर प्रयत्न करू छु। वो भाग नंबर छ वताय प्रचित सुकालाल, वताय प्रचित सुकालाल सेवादास महाराजेर। मेरे भाइयो, 2015 माई, ई 27/3/2015 माई रामनवमी निमित्त आपणे समोर म देर प्रयत्न करू छु। आपण से सामळताणी पदरेम बांधियो, तमार आशीर्वाद हमार सेर पुटेला रकाडियो, आस म अपेक्षा बाळगताणी कार्यक्रमेन म सुरुवात करू छु। सेवालाल महाराज की जय। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वर, गुरु साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः। धन्य आज दिन स्वर्गापरी सुखा, नमस्कार माझा सर्व तुम्हा लोका। पंढरीनाथ भगवान, दत्तात्रय महाराज, माँ जगदंबा देवी, साम दादा की, सेवालाल महाराज की, गुरु रे प्रेमदास महाराज की, बोलो रे भाई सब संतन की। याडी जगदंबा ओ, आजो भजन मा माउरेरी अंबा। याडी जगदंबा ओ। हो, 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 याडी जगदंबा ओ। याडी जगदंबा ओ। तू सती सरस्वती तुळजा कंकाळी भगवती। तू सती सरस्वती तुळजा कंकाळी भगवती। माता जगदंबा। याडी जगदंबा। तू सती सरस्वती तुळजा कंकाळी भगवती, दारा अंतःकरणी शक्ती। माता जगदंबा। याडी जगदंबा। आहो, जो करतार भक्ती ओर पुटेलार शक्ती, वाजी जगे माई कीर्ती। याडी मर्यामा ओ। याडी जगदंबा ओ। हो, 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 याडी जगदंबा ओ। याडी जगदंबा ओ। हो, हो, हो। एके ठिकाणी संत महात्मा के, आपुल्या बळे नाही बोलवत, आपुल्या बळे नाही बोलवत, सखा भगवत वाचा त्याची. साळुंका मंजुळा बोलतसे वाणी, शिकविताची धनी वेगळा से. ओ याडी जगदंबा सामू धावा विनंती. याडी जगदंबा ओ. याडी जगदंबा ओ. हो, जो करतार भक्ती ओर पुटेलार शक्ती, वाजी जगे माई कीर्ती. आजो सेन सद्बुद्धी द, सेन सद्विचार द, असे तरेर तार सेवकेर तारे सामू विनंती हाक धावा। पापा तुजार ज्योती अंगार बळ नामेती भक्त तर भावेती। शक्ती दूर गो। याडी जगदंबा। आहो, तारो स्वरूप सद्बुद्धी तरण दिनी सेन संती ओळखेवाळे रे आबादी। सार जाओ। याडी जगदंबा। आहो, जगदंबारो रूप, सतीरो रूप, सरस्वतीरो रूप, तमारे माई वसेवाळ जेन सद्बुद्धी कचा, सद्बुद्धी कचा, ओरो स्वरूप छ, ओरो स्वरूप छ। ये घरेर माई सद्बुद्धी आणि दुर्बुद्धी, ये दी वात वसच, दी वात। पण ये दी वात निर्माण तमारे कंती तयार वच। अरे सद्बुद्धी तमार आचे विचारेती, भगवानेर नामेती, सत्संगेती, ई सद्बुद्धी निर्माण वच। दुर्बुद्धी तमार रहन सहन बिगड़गो, खाणो पीणो बिगड़गो, चालणो बोलणो बिगड़गो, ई दुर्बुद्धी निर्माण वच। सद्बुद्धी तमने जीवेन तारच आणि दुर्बुद्धी अधोगती करच, अधोगती करच। करताणी हम अधोगती न वा, ओ याडी जगदंबा सामू धावा, याडी जगदंबा ओ। याडी जगदंबा ओ। ओ, हो, हो, याडी जगदंबा ओ। याडी जगदंबा ओ। हो, हो, हो। भगवानेरो नाम, मेरे भाइयो, भगवानेरो नाम एक प्रकारेर पारसे सरीक छ। पारस जो लोखंडेन सोनो बणा नाकच। असे तरेर मेरे भाइयो, उ नामे माई उ शक्ती छ, नामे माई उ ताकद छ। संत जना तुकाराम महाराज, जना भगवान प्रसन्न हो, जना भगवान ओन को मांग, तुकाराम काई चावच, जना काई मांगो? धन, दौलत, संपत्ती, सुख समाधान, कोनी, कोनी, कोनी। मेरे भाइयो, सुख रकाडेर तो आपणे हातेम छ। अरे सुखे सारू तो निर्व्यसनी बणो, निर्व्यसनी बणो, सुख शरीर संपत्ती आचरी है, आचरी है। पछू काई मांगो? मेरे भाइयो, धन दौलत यो क्षणिक छ, जे जे दिसे ते ते नासे। एकच वात मांगो, हाची दान देगा देवा, तुझा विसर न व्हावा। ए भगवान, की जन्म जन्मेर माई तारो नामेर विसर मत व। फक्त ई वात मानवेन कळच, इतरेन मानतो आहे नी। याडी जगदंबा ओ। ओ, हो, हो, याडी जगदंबा ओ। याडी जगदंबा ओ। हो, हो, हो। भजन, कीर्तन, पोथी, पुराण। जना संत कच भजन, पोथी, पुराण कसे सारू? मनोरंजने सारू छ काई? कोनी। तीर्थधाम कसे सारू? आपण रोज बाटी खावचा कसे सारू? अरे बाटी न खादे, म छोरा जलमगो, तो मरे ताणी अनाजेर गरज छ, न अनाज खादे तो अशक्तपणो आये। जो गाडीर तेल डिझेल छ, पेट्रोल छ, असे तरे तमारा हमार आहार एक अनाज छ। जो मेरे भाइयो, अवडा भला जीवन मळो, ये जीवनेर माई जर सद्बुद्धी जर न विये, सद्विचार न विये, तो अवडा भला जीवन मळन काई अर्थे र। करताणी भजन कीर्तन पोथी पुराण सत्संग छ। हम तो वेगळेच भजन समज लिदे, वेगळेच कीर्तन समज लिदे। तो मेरे भाइयो, करताणी हमार वो वात समझेम न आव, करताणी तमारो सेवक सेरे सामती, याडी जगदंबा देवी सामू म धावाच, ए माता, ई खर वात वनेन कळे द, याडी जगदंबा ओ। याडी जगदंबा ओ। तू मूळ पीठानी रूप धारण लेताणी युगे युग म आताणी। कंकाळी अंबा ओ। याडी जगदंबा ओ। आपणे समोर मा बापू सेवालाल, बापू सुकालाल महाराजेर वताय प्रचित सुकालाल महाराज येर लडी म सुरुवात करेवाळो छू। ओरे आंग म याडी जगदंबा देवीन धावा, दुसर वात वरणार एक दुसरो भजन की जना गीता माई जु कच, यदा यदा धर्मस्य ग्लानि भारती भवता, जना जना धर्मेर कल्याणी वच, पापेर अघोर वच, धर्मेर रक्षण करे सारू जना जना भगवानेर अवतार वच। असे तरेर ये भीमा धरमणीरे पेट सेवादास महाराजेरो जन्म हुवो, सेवादास महाराजेरो जन्म वेगो, नानक्याती मोटो वेगो, नानक्याती मोटो। गावडी चरायन लगो, गावडी चरायन। सका भिका पंतु सेन साथ लेताणे साथ। जना सेवादास महाराजेन बंजार ये से हर समाजे सारू एक वात कळान चलो गो, एक वात कळान। की मारो समाज, ई समाज, अरे भजन, भजन एक जागा आई चाय, तो भगवानेर नाम चिंतन करी चाय, भजनेती नाम चिंतन करिये, एक जाग बेसन से मळन रिये, प्रेमेती रिये, करताणे वो सेवादास महाराज काई कीदो? हा, गावडी चराता चराता भाटारो नंगारा बणायो, भाटारो नंगारा। काकरीर झांज बणायो, काकरीर झांज। ढाकणार पानेर थाळी बणा नाको, थाळी। अन थाळी बणाताणी, अन वोत जकोण भजन सुरुवात कीदो, भजन सुरुवात। कसेन? की मारो बंजारा ई समाज गातो रिये, गातो। नाम चिंतन करतो रिये, करतो। उगम वोतेती तयार कीदो, उगम वोतेती तयार। अन ओळा भजन कुणसो कीदो? सोना हक मारू सगोळा मावे। सोना हक मारू विराधन मावे। पाणी रे काढ तारे भगतुरी। ए सगुणा मावे। सोना मारू वागे वाली मा। पाणी रे काढ तारे मारे भक्तुरी, ओळा धावा कीदो। वजी दुसरे माई काई कच? सतबुद्धि देजो जुयाना। ए वटांगळी रे मावे। सतबुद्धि सेना देजो। ए झंडावाळी मावे। असे तरेरो धावा प्रार्थना कतेती सुरुवात कीदो? भाटार नंगारा, काकरीर झांज, ढाकणार पाने, वोतेती सुरुवात। आणि ही परंपरा ए विनावाळी मावे। जो याडी बाप इस्टेट कमालच आणि ओर वारसा बाल बचारच जबाबदारीती समानो वारसा सामुच। जो जगदंबा देवी हाक मारताणी बापू सेवालाल महाराज भजन सुरुवात करगो। अन वो जबाबदारी आज तमारे हमारे छ। पण हम भजन कुणसो करी चाय? नाच नकल, वलटी सलटी वात, कोनी कोनी। हा, बुडत है जन देखवे ना डोळा, म्हणून कनवळा ये असे। ओ बापू सेवालाल महाराजेर परंपरा टिकाय सारू। सेवालालेरो वाजा, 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 बाबालालेरो। बाबालालेरो वाजा, वाजा, वाजा। बाबालालेरो वाजा, वाजा, वाजा। हमारे जगन महाराज, नजीक पांगरी उर्फ प्रेम ज्योति नगर, जिल्हा जालना, एरे सामुती 100 रुपया बहुमान देमायचा। धन्यवाद, धन्यवाद। आओ मेरे भाइयों। घरोघर नाम बाया रोज गावा। आनंद सुख समाधान पावा। ए भजनेबद्दल हमारे रोहिदास चव्हाण, गोळेगाव, जिल्हा बीड, एरे सामती सुद्धा 100 रुपया बहुमान देमायचा। धन्यवाद, धन्यवाद। घरोघर नाम बाया रोज गावा। आनंद सुख समाधान पावा। काळखंड दुःख पीडा हट जाय रोग काळ। नित नेमारे बाया रोग। करताणी मेरे भाइयो, ये साधु संत तमने तळमळेती कच, हा, तमारे हिते बदले माई कच, हा, तमने अनेक तरे तम देखो तम, बुडत हे जना देखवे ना डोळा, बुडत हे जना देखवे ना डोळा, म्हणून कनवळा येतसे। तो मेरे भाइयो, भगवानेर नाम चिंतन करो, भगवानेर नामे सामू वळो, आ साधु संतेर सवासे माई रो, आचे विचारे वाळेर सोबते माई रो, आचे विचारे वाळेर सोबते माई रो। करताणी सेवालालेरो वाजा, वाजा। बाई भिया ध्यान करो सेवालालेरो। ज्योतिराम केरो तमार बले। म दुसरे भजने माई प्रार्थना करतो, धावा करतो हो। आपण जे लढी सुरुवात करेवाळ छा, वताय प्रसिद्धी सुखालाल, ओ मेरे भाइयो, जना सुखालाल महाराज, जना भीमा धर्मणीर घर, चार छपचार, सेवालाल, मोटो सेवा, दुसरो बदू, तीसरो हपा, चौथो जकोण भाना र, भाना बदल पुरा दिनी, भाना जगदंबा देवी पुरा दिनी, असे चार भाई, चार भाई। हा, तो मेरे भाइयो, बदूर घराणे माई जेतालाल सामकी याडी, हपा नायकेर घराणेर माई सुका भाया आयो, सुका भाया आयो। तो मेरे भाइयो, सुका भाया जना कना परिचित बतायो, जना सेवालाल महाराज जगदंबा देवीर भक्ती करेन तयार छेनी, जना जगदंबा देवी ओर पुटेलार लागी, ओर नैनाट किदी भक्ती करेनी जना, वात मानेनी जना, ढोर गावडी बछडा मार नाकी, भाणाबाई मार नाकी, शेवट हाल हाल कर नाकी, अन हाल हाल करेर बाद पद अकराळ विकराळ रूप लेताणी उभरताणी कच, क सेवा, अब काई क, ओर आंगळी कटा नाकी, भीक लगा नाकी, अब क, जना सेवा रेन के लागो, ठीक छ, म भक्ती करू छु, पण म जे मांगू जोकोण मार वचन, म जो मांगू जोकोण मन पुरो द, तो ठीक छ। हा, जना उ केला, मार गौधन मन होटो द, मार भाणाबाई मन होटो द, जे जतरा धन आई किदी छी से होटो द, से तथास्तु, तथास्तु। हा, जना उजी जगदंबा देवी कच सेवा, ओतराच कोनी, उजी म तार जीभे प खांदे भरू छु, खांदे प। असे तरेती सेवालालन भक्ती दिनी, काई दन भक्ती किदो, व्यापार कराई, व्यापार करता करता शेवट ओर लार लागी, कसे सारू? वाया सारू, वाया। सर्गेर लेडी, सर्गेर। वाया सारू लागी, वाया सारू। ए सेवा, तू वाया कर, वाया। येर आंगेर भाग म, भाग नंबर 52 माई, 52 माई म सेवादास सर्गेर लढी दिनो। हा, ओरे आंग सुखालाल महाराज प्रचिती को बतायो। जना जगदंबा देवी सेवादास महाराज लार लागी, तू वाया कर, वाया करेन तयार। जना पछ काई, सेवा भाया रो वेरो केणो। ए सरगे पर, ए सरगे। सबेन जाणो। ए तीन दन वादर देणो रे। तीन दन वादर देणो। जना देवी कच, भाया, तू वाया करे छेनी, वात माने छेनी, आपण सरगेन जावा, न सब करन आवा। जना सेवादास महाराज जे भाई बंधेन बलायो, भिला कारभारीन बलायो, नात्यावडत्यान बलायो। सेवा भायार रे वेरा। सेन बलान भाया के लागो, देखो भा, अब देवीरो न मारो भाईयो, जना सेवादास महाराजेन, सेवादास महाराज सेन कच, देखो भा, एकेरो भाई हा बाबा दूना, ए न सबेन जाणो मारो देवीरे साथेना, आऊ कोण साब करो न रे। लिंबेर पालेमा कुडी मेलना, नाम जिता नारीरो करना, मत कळा दो जलमे याडी न रे। वा रे, वा रे, वा। सेन के दिनो कि मा स्वर्गे पर न साबेन जाणो छ। तीन दन वाजा चाली दीजो, लिंबेर पाले माई कुडी रे दीजो, पण मात्र जलमेवाळी याडी मत कळावजो। हानू केताणी, ए सेवा भायान देवी लेगी स्वर्गेना। राम बाबू काना न सब मांडना, ए न सब मारो करन रे। ए राम प्रभु भगवान। हो, हो, ए भगवान। म येन अन दिनी, धन दिनी, भक्ती दिनी, चारी खंडे येर नाम कीधी। अब मारी एक वात मानेन तयार छेनी। वाया कर करन कूचू, ओरे सारू म तार सामू नसाबेन आई छू। अन्न दिनी, धन दिनी, भक्ती दिनी, मांगी वात दिनी। अन वाया सारू वात माने रे। वा भाई, वा भाई, वा। केरो सेवा राम राया, गोर गोर काचा बाया भाया, अन केर करू करू प्रभु वाया रे। ए भगवान, गोर गोर मन भाया कच। हानू सामळताणी। सेवा भाया कच, हे भगवान राम प्रभु, मन से गोर गोर भाया भाया कच, म केर घर वाया करू, हानू सामळते बरोबर, जना राम प्रभु निर्णय, राम सेवा भायार वात मानताणी, ओर विचार मानता सामळताणी, जना सेवालालेन कच, सेवालाल, तारो जय छ, तारो खरो छ। ए वेगो बसला सेवा सामुती। ए जगदमाई हेटारी सेती। केरी धरमणी न काई याडी सूती। वा भाई, वा भाई, वा। सेवालाल महाराज सामती फैसला वेते बरोबर जगदंबा देवीन रीस आवगी, अकराळ विकराळ रूप लेती आई हेट। डोकरी रूप लेताणी एक स्वरूप ओत रेगो, दुसरो स्वरूप हेट डोकरी लेताणी आई। आणि धर्मेन कच, ए याडी, काई सुतीची तू, तारो छोरा सेवा मरण पडोच पालेर माई। हानू केते बरोबर याडी छाती मातो कुटन धाटी, पण मात्र धर्मी याडीन। बोला, शक निर्माण वेगो। वेगो बसला सेवा सामुती। जगदमाई हेटरी सेती। केरी धर्मणी न काई याडी सूती। हानू केते बरोबर धर्मणी याडीन शक आवगो, मारो छोरा आचो र, मारो छोरा हानू कोई चलो गो, पण मारे छोरा स्वर्गेन कोनी गो। धर्मणी याडीन शक वेगो, काई शक कुशक वेगो याडीना। डाकण खागी मारे भायान, ए शक वेगो हापा बदून रे। वा भाई वा, भाई वा। याडीन शक वेगो, हापा बदू भाईन सेन शक वेगो, बापू सेवालाल महाराजेन डाकण खागी, डाकण खागी। हानू शक निर्माण वेते बरोबर काई। जत शक वत ओन काट। आसे काट नाके साट। ए पोरारी जले वाट रे। वा भाई वा, भाई वा। हो, शक निर्माण वेते बरोबर। डाकणेन काटेन जत जेपर शक वेगो, ओन काटेन भिडगे सुरुवात। हा, असे तरीती 60 काट नाके, 60 बाईन काट नाके। पच काई, ए पोरा मार्ग, ए पोरार माई वेगी समाधी। ओतरेगे परतवादी। केरो ज्योतिराम वेळा साधी रे। हा, हा, हा। हो, हो। हानू शक वेते बरोबर, जेपर शक वा ओन काट नाक, जेपर शक वा ओन काट नाक, हानू काटताणी पोहरा गडेर माई चले गे। बापू सेवालाल महाराजेर समाधी कर नाके, पच वादी पडवादी जे लोक रेगे ते काई लार, ओनेन जो कोण, ओनेन वाटो की अब ये आपण अतरा बला लोक काट नाके छ, तो बस आपण काई करा? अब येंदे पर जो कोण आपण नसा बसारा, नसा। केपर? हापा बदू भाई पर नसा बसारा, नसा। पछ हानू निरोप मळते बरोबर येंदेन संकट वेगो केन, हापा बदून हापा। बाया चलो गो संकट वेगो। पूजा पुराना तोन बाया काई केगो। ए संकट आयो भारी। ए तयारी नसा फेरी। बलावा आयो बलायेन नीरा। आहा। वा भाई वा, भाई वा। आहा। हो, बलावा आवगो हापा बदून, की तमारे नसाब छ। हानू केते बरोबर। पछ ओंदे जो भाई पुरा र पुरा। पुरान बापू सेवालाल घणो मानतो तो। बना लोई पाणी रो पुरा। बना लोई पाणी रो छोरा। उ जगदंबा दिनी याडी पुरा। असे तरेरो पुरा। सेवालाल बोला। हा, हा। हा, हा। हो, हो। हापा बदुरेन गेला ग पुरा। ए पुरा। नसाबे सारू बलावा आवगो। आपला नसाबेन बलारेच। पछ, पछ काई? अमराई माई ओ जागा डरान। बलारे जाया पाळे ना वत नसाबेन। ए करो जो अब काई। ए खोटी आईनी रे। वा भाई, वा भाई। ए पुरा। अरे, आपणे तो संकट आवो। नसाबेन बलारे छ। आहा, पुरा बाबू क्रोध चढान। रीसेती सूतो देवळे म जान। ए लक लगान, ए आक मारोन। ध्यान एकाची लगान निरो। पुरा क्रोध चढताणी सेवा बापूर मंदिरेत चलो गो। ध्यान लगाताणी बेसगो, सोगो। हो, क्रोध चढताणी बापू सेवालाल मंदिरेम चलो गो। कोण? पुरा नायक। आणि वो तो सोगो। बापूर एक चित ध्यान लगाताणी, धावा करताणी, आणि वो पुरा नायकेर धावा सांभळताणी प्रभु सेवालाल आयो घोडो भिडन। काई बोला सेवा वो पुरा बापून। ए काई कारण, ए बलायो पुरा मन। कुणसो संकट आला निरा। वा भाई वा, भाई वा। हा, हा। हो, हो। ए पुरा, काई वात छ? आवडा मन तू धावा कळकळती हाक मारोची। काई संकट वेगो? कारण कुण कच? बापू सेवालाल। कोण? पुरा नायकेन कच। जना पुरा नायक कच, ए बापू, सेवालाल बापू। नसाबी नायका नसा बलायेत। हा, बदू आपण पंच होता बलावायेत। ए संकट हमनेन, ए हम घबरान, कुण करन सावधान नी रे। हा, हा। हो, ए बापू, हमारे नसाब लायच, हमने नसाबेन बलायच, पण हमारो नसाब कुण कर? हनु सामळताणी पुरा नायकेर वात सेवालाल बापू कच, ए पुरा, सामळ पुरा तोन मार रखेण। मारो भजन साबर करन। ए उठ पुरा रे दुई। ए बदू आपण वेई। धीराव दे दादा तुई नी रे। हो। ए पुरा, अरे मारो मत साफ कर लू तू। उठ, जो, अरे बदू आपण धीराव दे दा। आहा, शांति सबूरी रे दो मने मा। मारो मज कर लुजु जानवु काम। ए विचार करो धाम। ए जर को करो काम। भजन गायो ज्योति रामानी रे। आहा। वाह भाई, वाह भाई। अनु केताणी पुरा नायक उठन आयो, पण पुरा नायक जो देवळेम गोतो आयो, एर सामु सेरो ध्यान, केरो हपा बदु से लोकुरो, की पुरा नायकेन बापू सेवालाल काई बोलो, काई को करताणी, काई पूछ रे पुरा रे बापून पूछ। काई पूछ रे पुरा रे बापून। नाने मोटे रे पुरा रे समुद्यानो। बदु हपा रे भाई रे वोन पूछे। हपा बदु, ओ पुरा सामु ध्यान। ए पुरा, बापू काई बोलो, तोन काई को, जना पुरा काई कच? सेवालाल रे बापू रे काई बोलो। के गो, के गो रे, धीरावत मली जोली। पुरा नायक कच बोंदेन की मन बापू सेवालाल को, तम काई काळजी मत करो, मारो नसाब मत कर लूचू, पण मात्र तम मनेम धीराव लीजो, धीराव लीजो, धीराव लीजो। मारो माजर नसाब कर लियो। अनु के गो रे सेवा रे बापू मन के। बापू सेवालाल मन को, तम मनेम धीराव लो, मारो मन साफ कर लूचू, बुझी दूसर बात को। छोड़ो, छोड़ो रे, चिंता रे सारी तम तो। ज्योति राम रे वर्णन करो। असे तरेती हनु बापू मन को, पण मात्र बलावा वोत, बलावा वोतज हुबो तो, बलावा जे हपा बदु नायकेन बलाय सारू, नसाबे सारू, वोतज हुबो तो, वोतज। पच काई? प्रचित वतायो सुकालाल, बाबालाल, बलावा नकळो हालो हाल रे। प्रचित वतायो सुका। प्रचित वतायो सुका। प्रचित वतायो सुका। बलावा तो वोतज हुबो, पच बापू सुकालाल काई प्रचित वतायो? नानक्या नानक्या रमारे ते बाळ। सुकालाल करो हळ हळ। बलावा आयो अब कसी वेळ रे। प्रचित वतायो सुका। प्रचित वतायो सुका। बापू सेवालाल मंदिरे समोर नानक्या नानक्या बाल बच्चा रमरे। सुकालाल बापून हळहळ वेगी, बलावा तो अनु हुबोच। अब कुव कसोव केरो पुराण मार तुकारी। बदु केरो अब वेळ केरी। जल्दी आजो रे अब श्री हरी रे। प्रचित वतायो सुका। पुरा नाकेन केलाग पुरा। अब तो घण वेळ कठीण छ, आपल्यान जाणू लागच। बलावा आपल्यान लेशिवाई, मुण्यान लेशिवाई जाव कोनी, पच काई। अब हाक मार, सेवालाल बापू काई बोला। पुरा तमारो मा प्रतिपाल। वे जावन सबरे बोल बाल हो। सुखा। सुखा। हो, हनु सेर धावा सामळताणी बापू सेवालाल, वो पुरान कच की पुरा, ए पुरा, तम काई काळजी कररे छो? म तमारो सेरो प्रतिपाल छु, मारो मन साफ करलू छु, हनु केदरो, ओतराम काई हो? बाला बच्चा रमरे देवळे जाना। तुका हाते मला गिन जलन। जय जय देवी जय करन हो। प्रोचित सुखा। प्रोचित सुखा। हो, हो। जे देवळे मुणांग चपचा रमरे ते, ओतरा माई सुखा भाया, हाते माई लगी झेंडी झलताणी, अन पच जकोण काई वो लगी उबर करताणी ऊपर चढ, हेट पड, हेट, ऊपर चढ, हेट पड, जय देवी, जय जय देवी, जय जय देवी। असे तरेरो सुखालाल महाराजेर माई, डिलेर माई भक्ती आवगी। असे तरेरो लगीप चढ, हेट पड, लगीप चढ, हेट पड। ई वार्ता सारी फेलगी की सुखा भायान भूत लागो, भूत। लोक देखेन आये दासन। भूत लागो रे सुखा भायान। काई बोला हा बाबा दू सुखा भायान हो। प्रोचित बताय सुखा। प्रोचित बताय सुखा। हापा बदू, ए जनाई जय देवी, जय जय देवी, जय जय देवी। हेटच ऊपर चढ, हेट पड, ऊपर चढ, हेट पड। जना सुखा, बदू नायक हापारेन केलाग, ए सुखा, हमार घरेर माई खेळणो धुजो कोनी जमा, असी भक्ती कोनी जमा, काईतरी तू परिस्थिती बता, काईतरी परिस्थिती। हम जाणेवाळ छेनी, हनु जाणेवाळ। हापा बदू केरे सुखा भायान, असो सुंगडुंगा कोनी जमाय आपणेन। काई प्रती वता रे आमानेन। काई प्रती वता रे आमानेन। हापा बदू केरे सुखा भायान, असो सुंगडुंग कोनी जमाय आपणेन। काई प्रती वता रे आमानेन। काई प्रती वता रे आमा। जना सुखा भायान केलाग, हमनेन काईतरी परिस्थिती वता, हनु केते बरोबर, वाचा फुटी ओ सुखा लालेन, तीन दनेरो बछडा गदा पडो मरन। ऊ जीवंता देगो रे कामो काम। ऊ जीवंता वेगो रे कामो। हापा बदू जना सुखा भायान असे तरेती पूछेर बाद सुखा भायान वाचा फुटी, ऊ कच की गदारो तीन दनेर पूर्वी बछडा मरण पडतो, ऊ आज जिवंत वेताणी ऊ चरोच, चरोच, तम जान देखो। ई वात वो बलावान देखन बलावा घबऱ्या गो मनेन, हात जोडन करन मन। करो कर आयो रे का। करो कर आयो रे काळा। जय सुखालाल को, ऊ वात बलावा, सामरो बलावान आयो जो, बलायन आयो जो कोण, आणि जान देखो सासी, ऊ मरो हो गदार बछडा जीवंत वेगो, हनु देखते बरोबर ऊ घबऱ्या गो, हात जोडताणी, धाटो होटो जान केरो लोकुन, उठो जावो जल्दी घरेन। ज्योति राम की दरगा। ज्योति राम की दरगा। जाताणी गो बोलावा आणि लोकून जो अमरा हिट बेटे ते लोक ओंडरेन केलागा, अरे कसेर नसा पसाब, साक्षात्कार बापू सेवालाल महाराज जागृत छ, जागृत छ। सुकालाल महाराज जो को, वो बछड़ा, मरो बछड़ा 3 दनेर पूर्वी, वो जिवंत वेगो, जिवंत। अन म आंकीती देखताणी आयचू, देखताणी आयचू, आयचू। कसेर नसाबन पसाब, अरे उठो, तम जेर जेर घरेन जाओ, जेर जेर घरेन। वो सुकालाल महाराज, मुये बछड़ान जीवन बणायो रे, खरोखर प्रचित बतायो रे। मुये बछड़ान जीवन बणायो रे। मुये बछड़ान जीवन बणायो रे। मुये बछड़ान जीवन बणायो रे। मेरे भाइयों, हमार थोड़से के मैं परिचय देर म्हणजे काई, हमार लार जे बोलेवाळ मंडळ छ, हा, हमारे बेटा छ बेटा, मोटो मनोहर, दूसरो मुरली, तीसरो संतोष, चौथो नंदकिशोर, पाचवो कार्तिक। मेरे भाइयों, दूसर बात, हमार लार जे सहकार्य छ, आज ये कार्यक्रम में उपस्थित हमारे जगन, नजीक पांगरी उर्फ प्रेम ज्योति नगर, जिला जालना, ओच प्रकार रोहिदास चव्हाण गोळेगांव, जिला बीड, ओच प्रकार हमारे सुधाकर चव्हाण मोरवाडी, तालुका पुसद, जिला यवतमाळ, ओच प्रकार हमारे जे सहकार्य वाटा छ, हमारे ढोलकी वादक, हमारे केशव योगेश वनोली, हमारे थाळी वादक रोहिदास चव्हाण, खेड़ी तांडा वनोली। ओ मेरे भाइयों, हमारे लक्ष्मण चव्हाण, नामदेव चव्हाण, हमारे मनोहर, मुये बछड़ान जीवन बणायो रे। सुका लगी बछड़न, सुका लगी बछड़न, जय जय देवी करण हपा बदुवन बोलन। मारे आंकीती देखन आयो रे। मुये बछड़ान जीवन बणायो रे। भाइयों, आज ये येर माई सुद्धा हमार कार्यक्रम में वाटा, हमार FM studio Arni, ओच प्रकार अप्सरा साउंड सर्विस ओनेर दोई वाटा छ। मेरे भाइयों, नाही एकल्याचा खेळ, म्हणून जमिला मेळ। ओ मेरे भाइयों, मुये बछड़ान जीवन बणायो रे। मुये बछड़ान जीवन बणायो रे। सुका लगी बछड़न जय जय देवी करण धापा बदुवन बोलन। मारे आंकीती देखन आयो रे। मुये बछड़ान जीवन बणायो रे। जाताणी बलावा कछ। अरे बा, खोटो कोनी केरो, म मार आंकीती दिटो, सुका बाया लगी चढ़, हेट पड़, अन को जो कोण वाक्य खर वेगी, करताणी म तमने न सेन नसाबेन, सेन जोडू छू म हात, मत करो तम जिद, नी तो बलाणो छ मोत। तम हातेती काळ बमायो रे। मुये बछड़ान जीवन बणायो रे। आजेर कार्यक्रम में सुद्धा हमारे गजू चव्हाण चिल्ली, ई सुद्धा तालुका उमरखेड, म्हणजे हमारे ज्ञानेश्वर राठोड, वडगाव, ई सुद्धा आता, प्रभू चव्हाण डोळंबा, ई सुद्धा आजेर कार्यक्रम में उपस्थित छ। धन्य मार भाग्य छ की तम सेर वाटाती मन जना समाज सेवा। आओ मेरे भाई। मुये बछड़ान जीवन बणायो रे। तम चालो उठो अब जावा, भावना वेरावा, गुण बायारो रे गावा। बगीचा मा पायो रे। मुये भजनान जीवंत बणायो रे। हो, हो। असे तरेरो बापू सेवालाल ओर हातेर नसा ओर ऊ कर लिदो आणि ऊ बलावा जाताणी सेन हात जोडताणी जेर जेर घर वाट लगा दिनो आणि ओन कछ की देखो बा, काई भूल चुकी वेगी जकोण माफी मांगला आणि वरकन माफी मांगा बापू भाया कन करताणी चालो उठो अब जावा, ऊ भावना वेरावा गुण भायारो रे गावा। भूल भरमे माई दम पायो रे। मुये भजनान जीवंत बणायो रे। आहा! भूली चुकी कल मांगा ओरे चरणे मा लागा, ज्योतिराम केरो जागा। काळकंठ चेटी बगाय रे। मुये भजनान जीवंत बणायो रे। हो, हो। भाग नंबर आपणे समोर, ई 62 भाग आपणे समोर मा प्रसार कीधो। तो मेरे भाइयो, आपणे समोर मा धावते विचार, ठळक विचार, बापू सुकालाल महाराजेर लडी दिनो। तो असे तरेर सुकालाल महाराज वो प्रचिती बतायो। आज आपणे समाजेर माई ऊ चलोगो, वेन चलोगो, करताणी मेरे भाइयो, सेवालाल लाल बोलो, पोरागडेन चालो। सेवालाल लाल बोलो रा, पोरागडेन चालो। हो, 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 सेवालाल लाल बोलो रा। ए छोरा। वाह भाई, वाह भाई। आहो! गोरवटे मा तीर्थ क्षेत्र काशी उमरी पोरा। सोनेत पिवळो भायारो नाम जीवन उदारा। धन्य बंजारा समाजेरो भाग्य। अरे, पार्वती तो डिलेर मेल काढन गणपती बणाई ती। धन्य बंजारा समाजेरो भाग्य की साती देवी अमृत घुटी तयार करताणी भीमा धर्मणी घर एक बापू सेवालाल महाराजेरो जन्म अन ऊ ठाणो, सेवालाल लाल बोलो रा। आहो! लाखो कोसेरी जुरी हाक, ए लाखो कोसेरी जुरी हाक नावोर लोटो। आसो सेवा शक्तिशाली हुरदेम शेर बेटो। हो, हो, हो। हजारो कोसेती हुजूरी हाक मारो बापू सेवालाल महाराज, जना ओर जूर मोतीर नाव समुद्रेम डुबरी ती, हजारो कोसेती हाक मारे बाद तो सेवालाल महाराज एवढी जकोण पासाराम रो, सेवा जुरीर हाक आवगी काने प, ओर जुरीर नाव लगान चलो गो, फासा उकेला, फासा उकेला जना छोट्या कर सेवा, फासा उकरे तारो ध्यान किन जारो, जना सेवा कच, अरे, ओ जुरीर नाव म पार लगान गतो, जना छोट्या कच काई लबाड बोलू सेवा, तू हमार सोबते माई छी, हा, जुरी कत, अरे कोनी छोट्या। छोट्या। अरे देख मार जगलार बाई, वो समुद्रेम भिजाई जकोण, ओतराच कोनी छोट्या। अरे वो नवस वाजा गाजाती लायवाळो छ। हा, असे तरेर केर तात्पर्य हजारो कोसेती जना हाक मारो जना ओर नाव लोटो, असो सेवादास महाराजेन तम जुरी सरीक भावना रकाडो, जुरी सरीक विचार रकाडो, तमार संसार प्रपंचेर नाव परली काटेन जायचो आहे रकोनी। आहो, मोरे रे तो जीव बचायो आसो पाटी राखा। तन मन धनती हाक मारा भावेती वो ना धोका। भाईयो, पौरा कसे जायरो? ओरलार उद्देश काई? ओरलार एकच उद्देश। भाईयो, ध्यानेम रकाडो। पौरान ओरे सारू जायरो। विकार अहंकार सेवा बापू कन वेरा ताणी आवा। केरो ज्योति राग सुख समाधान आनंद उलावा। आहा। अहंकार, विकार, वो तो वेरा ताणी आवा, सुख समाधान ताणी लावा। पण एक बात ध्यानेम रकाडो, मेरे भाइयो, बापू सेवालाल महाराजेर जे वचन छ, ओर जो विचार छ, हम घरोघर, तांडा तांडा, ई आज जागृत करेर काळेर गरज छ, काळेर गरज छ। आज आपण केरे छा, हनु छेनी, बापू सेवालाल महाराज को, अरे दारू मत पियो, दारूती तमार संसार वाटोळा छ, पिढीर वाटोळा छ, तमार बुद्धीर वाटोळा छ, करताणी ओर वचन आपण आमलेम रकाडा, आमलेम। नतर हनु नवा तुका म्हणे आवसी दिले पता बिना वाया। तम जाणे काही बोल भजन बायारो, तम जाणे काही बोल भजन बापूरो। तम जाणे काही बोल भजन बायारो, तम जाणे काही बोल भजन। आहो, केगो जगो वात वेती वेती यारी, केगो। गडगे बोलवाजी समोर अधिकारी, गड। आठवण लाये काही बोल बायारो, तम जाणे काही। आहो, बाईरो राज आहे, रुपया कटोरो पाणी विये, सोनेर शिंग विये, ए वेती वेगी वात, तुझी काही वेवाळी समोर। ए दारूती चेटीरी जो तो रोग पीडा। कोरट कचेरी भानगड छोडा, कोरट कचेरी। ओळख किदे काही ओर बोले रो तमा। आहो, देखे काही मूळ सेवा बायारो। ज्योतिराम सेवक केरो तमारो। नंबर 62 समाप्त वेगो, असो म जाहीर करू छू। जय सेवालाल, जय सामदादा, जय सामदादा।